नाव इकबाल हुसैन खान मे वत पतम 50 वरी ये सत वाबस्त ये मुख्तलिफ आइटम्स आसान क्रिसमस पे ये स्टार मून सेट एलिफेंट बाल बेल अत मुख्तलिफ आइटम्स बनान वारिया आइटम अत मज बनान क्रिसमस ट्रे तम बनान यह हिंदुस्तानस मज चलान तो बे बाकी फॉरेन कंट्रियन गसान तथ मज फ्रांस इंग्लैंड जर्मनी इटली मुख्तलिफ कंट्रियन मज गसान ये काम पे डिपेंड काम पे ये ये आए कम तुथु टाइम लगान कुन लगान गंट कुन लगान 2 गंट कुन लगान ओडे गंट तह अलग अलग काम पे कज़ा कत कम तमे हिसाब से टाइम लगान यह हालात गसान मुख्तलिफ वक्त वक्त प्रॉब्लम गसान तम किन ये पे असरात तम असरात पे क्या टूरिस्ट यूज गो वारिया प्रॉब्लम ये तो तम किन गई प्रॉब्लम वारिया गाड़ी करान काम गई यूज कम क्या आर्डर्स तो तम सूजन तो इंशाल्लाह उम्मीद नई आसान उम्मीद पे सोरे कायनात इंशाल्लाह उम्मीद नो असल अत बाल स्टार ट्रे सेट वाल यम क्या वन बेल बनान मुख्तलिफ आइटम वारिया बनान मून सेट बनान गवर्नमेंटस तानथ आसान अगर गवर्नमेंट ये रोज कार असल ठीक हिसाब मज तो तम करान कोशिश वो गो तम टाइम करान कोशिश कि वनकस ऑफ सीजन वनकस तम करान एग्जिबिशन करान मुख्तलिफ जायन वो ये सीजन अगर तम सात करान यह रोज वारिया असल ये सीजन तम सात रोजान वारिया ठीक वनकस यह सीजन वनकस डाउन सीजन ऑलरेडी ये आलात गोडनथ गमित खराब तम पे असरात वारिया एग्जिबिशन दिथ नबरियन कंट्रियन मज तो तथ इंशाल्लाह कम असल रोजिथ यह पन उम्मीद आसान तथ कम गसित क्या शौकीन अलग अलग कंट्रियन मज अलग अलग शौकीन आसान बे पेपर मशीन शौकीन वारिया और यह आज यह पत कुन 400 वरी 500 वरी रूदमुत ये कारस वारिया असल हिसाब वजह गो यम चाव बदल हिसाब मोबाइल मे वो रात बेस वो मे यी वोस ये मोबाइल कस यमो तुल अत फायदे ये फायदे तुलन लग थोड़ा गलत तरीकस मज यम फसे दलदलस मज क्या अम तल नेरुन बड़ मुश्किल अगर इंसान होश कर सन मोन बच्चे ब्या कसुद बच्चे तम तनी बच्चे तम पज सोचुन सन जिंदगी क्या ब्रो कुन क्या सान जिंदगी कारनाम क्या रोजान अगर तम फसे खराबी